वार्तालाप है। हाँ लड़का लड़की के ना मुर्गा मुर्गी के बढ़ जा मारबो उठ के माइनर पर बढ़ के पूरा जाए तो भैया जी एगो हमारे गाना बहुत ही फेमस भई रहल है। कौन जौना गीत के नाम रहल है लवर बना लो परमानेंट। आहा फेस वॉश लाली पाउडर किन के देहब तोहे सेंट लवर तू बना लो परमानेंट। दिल के घर में रहियो हमरा लागी ना कहियो रेंट लवर तू बना लो परमानेंट। और काफी फेमस गाना रहे और साफ सुथरा गाना रहे। का भौगा रहे हो गाना कि फेस वॉश लाली पाउडर अरे किन के देहब तोहे सेंट लवर तू बना लो परमानेंट। लवर तू बना लो परमानेंट। ए गाना में जे एक्ट्रेस बारी महिमा सिंह जी बहुत ही खूबसूरत रोल अदा कैले बारी। यूट्यूब पर वो सब सर्च करे लवर परमानेंट। काफी सुंदर सॉन्ग बा खूब अच्छा वीडियो भी बा। लेकिन औरी हमारे वो गाना जौन के लोग द्वारा काफी पसंद कइल गइल हो गाना के हम गा के सुनाई। कौन हो अब तो तने ड्रॉप लो कुछ लोगों की मोहब्बत दिल में इस कदर उतर जाती है। गौर करिएगा बातों पे। जी जनाब कुछ लोगों की मोहब्बत दिल में इस कदर उतर जाती है कि जब उन्हें दिल से निकालो तो जान निकल जाती है। लड़का लड़की से बेपनाह मोहब्बत करता। लड़किया भाव नहीं खेदे तो लड़का कहता चेहरा नूरानी मुहवा के पानी चेहरा नूरानी मुहवा के पानी जिए नदी है चढ़ली जवानी जान ले के मानी जान ले के मानी चेहरा नूरानी हो मुहवा के पानी चेहरा नूरानी मुहवा के पानी जिए नदी है चढ़ली जवानी जान ले के मानी जान ले के मानी जान ले के मानी जान ले के थोड़ा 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 आओ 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 थोड़ा थोड़ा
कोनो बात ना हाँ थोड़ से ढेर होई नु बूंदे बूंदे करके तालाब भरेला हाँ तनी सा बात फिर तो ढेर होइबे नु करी हां गरीब आदमी है कोशिश थोड़े छोड़ेंगे नहीं नहीं जनाब लेकिन देखो अगर तनिको सा प्यार बा हाँ तो एक बार आई लव यू कहो कहो कहा प्यार से बोला लाल लाल साबुन को लाइफ बॉय कहते हैं। या या लाल लाल साबुन को लाइफ बॉय कहते हैं। ए सोना जी आपके जैसे हैंडसम को आई लव यू कहते हैं। अरे जी क्या- करे जा क्या दर्द है तेरी आवाज में छोरी वाह पैसा लेवे दे पहले लो हाय देखिए बड़े भैया दीना गोप जी की ओर से फिर 500 रुपया पुरस्कार मिलल प्यार मोहब्बत में खर्चा बहुत बा ये दीना भैया ही पैसा भेजौले करी हाँ प्यार मोहब्बत में काहे खर्चा एकरा के कुछ किन के देवहू केतनो पड़ी हाँ हम गौलही बानी फेस वो सोट लाली पाउडर हाँ सेंट ई सब क्रीम उरीम में पैसा लगता है हाँ बड़ छोट कपड़ा वो है और छोट कपड़ा रे कौन तू जब आई लव यू कह देलू तो हमरा एगो ख्वाहिश औरी बा का बा ये सब चीज खातिर स्पेशल दिन आवेला आवेला फिर है 500 सकलदीप रहे 200 रुपया पुरस्कार गन्नी चक से पुरस्कार भी हमें देखिए भैया प्यार से रिलेटेड जितना भी शब्द है हाँ जो जो प्यार में यूज किया जाता है हाँ उस सब के लिए स्पेशल दिन आता है हाँ रोज डे होला होला परपोज डे होला होला चॉकलेट डे भी होला होला किस डे भी होला होला और कौन दो वेलेंटाइन डे कौन डे होला बेलटाइन दे हाँ सॉरी दिस इज माय मिस्टेक वेलेंटाइन डे तनी पंचुसुर है पढ़े में हम हाँ मोटका लिखल पढ़ल बा वेलेंटाइन डे वैसा ही एगो अवरी डे होला कौन दे ओ डे के नाम हो हक डे हाँ ओ दिन का होला ओ दिन का होला का होला प्रेमी प्रेमिका एक दूसरे के अखबारी में पकड़ के हक करेलन हाँ इससे दिल के डायरेक्ट दिल से बात होला होला तो हम चाहतनी कि तनी एक बार प्यार से हमरा के आवत हक करो आहा ना तनको ना मजा नहीं आया है मजा नहीं खेआबो अरे यार लिखो तो ऐसा लिखो कि कलम रोने पर मजबूर हो जाए हाँ कलम ओक देवे कलम ओक दे उस छोर से हीरोइन आएगी जैसे फिल्मों में हाँ हम लोग देखते हैं हीरोइन और हीरो हाँ दूर से आके क्लोज होने के बाद एक दूसरे को अखबार में पकड़ते हैं हाँ वो फिल्मों वाली एक बार जैसे फिल्मिया में हीरो हीरोइन एक दूसरे के हक करेलन जा हाँ वैसा ही एक बार फिल्म में जैसन हक करो एक बार फिल्म में जस तू हक दो हक कर हक कर हक हक आओ एक बार आओ कृपया दूरी बना रखे मेरा रोआ ठनक रहा है रोआ ठनके रे रोआ ठनके लगी खा रहला अच्छा लेकिन वो सब श्रेणी एके है ठनकल उठल खिसियाइल जागल बम कल खार भइल ई सब एके श्रेणी में आला इहो लइका गलत नहीं के कहला ना एगो बात कही कहा कि दिलवा ये दीवाना बा लगवल निशाना बा तोहरे हथवा में गोरी हो हमारा किस्मत के पाना बा दिलवा ये दीवाना बा लगवल निशाना बा तोहरे हथवा में गोरी हो हमारा किस्मत के पाना तारा लोग के का आनंद मिलत है बबुआ रोआ हम धरत नहीं एकरा के हां आई लइका बड़ा खुश बारे सब बुझात है कि बरहर मिल गइल बा पाकल लेकर के उठा के भागल बा तोहरे हथवा में गोरी हो हमारा किस्मत के पाना
पागल बानी ए दिल जानी पागल बानी ए दिल जानी बसवक जैसन कमर कमानी जान ले के मानी जान ले के मानी तोहरा बिखर जाई मिलबू तो समर जाई जदि प्यार के पैना फेरबू तो जियते जी जानम मर जाई ए भाई रह क्या बात पैसा ला ले लगू बहुत कुछ कहला है ना भाई पैसा देके कहले हा कुछ कह दे सूरज को कहले हा किसे प्रोग्राम के बाद भेंट करी हा अच्छा मैंने कुछ बर विदाई करे खातिर हां देखे नो हम लोग के दिल के हालात बतावत हां जहां हमनी के गावे खातिर जानी जा चाहिए यूट्यूब पर जितना लोग देखेला हां हमनियों से कुछ लोग कह देवेला कि ब्यास जी ए ब्यास वाला बड़ा फायदा बा कैसे हो पहिलका नंबर के पैसा हां इज्जत प्रतिष्ठा दुनिया जहान घुमला के वो अलग मजा हां आ लोग देखत रह जाए सबका बीच में एगो लड़की के जैसे मन करे वैसे ध ले तनी जा खुला लोग बुझेला नु के ब्यास भाला में बड़ा फायदा बा हां बाजा बजावे के मिलेला खुला लाइसेंस मिलेला हम गावे के मिलबे करेला कबो कल बजाओ हूं के मिल जाला लोग के मन में ही चलत होई हां लेकिन ऐसा होला ना ना देखब गरजे ला के ना हुआ बरस जाला के ना ऐसा हकीकत नहीं के हां चाय चलावत नहीं जका आए चाहे बैठ के आराम से बैठ के आराम से चला दे वो बाल्टी से हो गए ना रहत चाय का हक चलाओ तनी ठीक बा ठीक वो बाल्टी कि बिन तोहरा बिखर जाई मिलबू तो सवर जाई जदि प्यार के पैना फेरबू तो अजियते जी जानम मर जाई दिल ना मानी सुनाए रानी दिल ना मानी सुनाए रानी रोशन पर कुछ होई हानि